ಯೂತ್ ಆಫ್ GSB ಆಡಿಯನ್ಸಾंक नमस्कार. व्यंकटरमण देवस्थानाला गेशे आचार्य मठ वटारांतू शारदा महोत्सव हाजे 100 वर्साचे कार्यक्रम भारी विजृंभणेर जातस म्हणलेल विशयू तुमकां गोत आसा. सप्टेंबर 30 तारखेक सकाळ 10 गंटेक बायलमनशाक हळदी कुंकुमा कार्यक्रम हांगा आयोजन केलेले. श्रीदेवीले सन्निधानांतू हळदी कुंकुम मस्त बायलमनशान स्वीकार केले. हाजे संपूर्ण चित्रीकरण यूथ ऑफ GSB आमी काणू आतां तुमकां दाखयता आसाची. हळदी कुंकुमा कार्यक्रम कशे जाल्ले हे आज आमी आतां पळोवया. वीणा पाणी सरस्वती, वीणा पाणी सरस्वती, जयतु जयतु शारदे, जयतु जयतु शारदे. वीणा पाणी सरस्वती, वीणा पाणी सरस्वती, जयतु जयतु शारदे.